छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के बेटी, बहन, दीदी निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो आज आप मन ला एक कुछ बात बताना रहिसे, वो बात तो मोला पहले से बता देना चाहिए, बट मैं पहले से नहीं बतात रहे। और का बात है, ओला जानने बर आप मन जेमन सब्सक्राइब नहीं करे हो और पहली बार मोर चैनल में आए हो, तो मन जरूर सब्सक्राइब कर दो और अभी से लाइक कर दो आप मन, क्योंकि आज कुछ खास बात है जो आप मन ला बताना चाहत हूँ। तो पहली से ही लाइक कर दे करो, आप मन लाइक करे बहुत झन भुला जाता हो, तो अभी ले लाइक कर दो आप मन, ठीक है। तो संगवारी हो, आप मन भी मोर एक फैमिली हरो, यूट्यूब फैमिली, तो आप मन ला हर बात के पता भी होना चाहिए। तो पहले तो नहीं बतात रहे, काबर कि मोला मना किए गइसे, काबर कि एक लड़की है रे, तो हर एक बात ला थोड़ा बताना दिक्कत जाथे, तो अब बताए ले मतलब मना नहीं किए गए हैं। तो अब मैं आप मन ला बता सकत हूँ कि वो का बात है। तो कैसे बताऊँ, मतलब समझ नहीं आते, बट बतात हूँ आप मन ला। तो का बात है, ओला बताओ संगवारी हो। आज शायद तक लगत है कि आप मन सुनहू तो आप मन शायद तक थोड़ा का रिएक्ट करू पता नहीं, बट बहुत लोग मन ला पता भी है और बहुत लोग मन ला पता नहीं है। तो बतात हूँ ये का बात है तेला। तो संगवारी हो, मोर रिश्ता पक्का हो चुके है और मतलब कि रिश्ता फिक्स हो गए है और इस साल नहीं, मतलब कुछ महीनों बाद मोर शादी भी होही। तो बहुत लोग मन ला ये बात पता हवय कि मोर शादी होही करके, और बहुत लोग मन ला, मतलब बहुत लोग मन ला पता नहीं है भाई, और सब्सक्राइब मन जानत है कि मोर शादी फिक्स हो गए करके, और मन नहीं जानत रहा, तो बता दे संगवारी हो कि मोर रिश्ता पक्का हो चुके है और 1 या 2 महीना बाद शायद, पता नहीं कब जाही, पता नहीं होता, पता नहीं है, बट मोर शादी होने वाला है। तो ये बात आप मन ला भी बताना बहुत जरूरी से, पहले बताए मना किए गइसे, एकर नाम से नहीं बतात रहे, बट अभी मना नहीं किए गए है, एकर नाम से मैं अभी आप मन ला बता देवा। तो पहले नहीं बता रहे हो, ओकर लिए आप मन मोला माफी दू संगवारी हो, पहले नहीं बता रहे एकर वजह से। संगवारी हो, आप मन ला ये भी बता देता हूँ कि मोर वीडियो बनाथो ना यूट्यूब में वीडियो ला मोर ससुराल तरफ से बहुत लोग मन देखथे, बहुत लोग मन देखथे कि मोर वीडियो ला, और का बताऊँ, संगवारी हो, मोर शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज, ओला जाने बर चैनल ला सब्सक्राइब कर दे रहो। बहुत जल्दी आप मन ला पता चल जाही कि मोर शादी लव मैरिज है कि अरेंज मैरिज, और मोर शादी बहुत दूर में होथे कि पास में होथे कि इस राज्य में होथे कि छत्तीसगढ़ से बाहर होथे कि कौन से जिला में होथे, जाने बर आप मन चैनल ला सब्सक्राइब कर दे करो। पहले थोड़ा देर बाद, मतलब नहीं, थोड़ा देर नहीं बोल सको, थोड़ा दिन बाद आप मन ला पता चल जाही कि मोर शादी कैसे होथे, लव मैरिज होथे कि अरेंज मैरिज। थोड़ा दिन भी नहीं बोलना चाहिए, कब बताहा ओला मैं खुद पता नहीं कि मैं कब बताहा कि लव मैरिज है कि अरेंज मैरिज, पास में ही शादी होथे कि दूर में, कति होथे, का होथे, सब जाने बर चैनल सब्सक्राइब कर दो, और जब लाइक नहीं करे तो लाइक कर दो। और तो ठीक है, आप मन ला बता दिए, और आप मन कमेंट करके जरूर बताहू कि आप मन ला कौन कौन ला ये बात पता रहिसे और कौन कौन ला ये बात पता नहीं रहिसे, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो, ठीक है। और शादी के तैयारी अब चालू होने वाला है, मतलब शायद चालू हो गए है बोलो कि होने वाला है, ऐसा बोलत हूँ। तो शादी के तैयारी अब लगभग चालू होने ही वाला है, और कुछ कुछ काम तो अभी से स्टार्ट हो गए हैं, और कुछ कुछ मतलब चालू हो गए समझ लो। अब कहाँ तक जाही वो पता नहीं कि शादी 2 महीने बाद है कि 1 महीना, 3 महीना। आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहू, रोज मैं ब्लॉग देखू तो आप मन पता चल जाही कि मोर शादी कब है तेला, ठीक है। तो कमेंट जरूर बताहू ना, कमेंट करके जरूर बताहू कि कैसे लगिस आज की वीडियो आप मन ला तेला, ठीक है। तो बस इतने दूर तक रखना अभी के बात ला। संगवारी हो, कमेंट जरूर करहू आप मन, आप मन का सोचत हो कि कुछ पूछना चाहत हो, तो जरूर पूछ सकत हो, कमेंट करहू, मैं सबके जवाब देत हूँ, आप मन के सवाल के भी जवाब दूँ। शादी के बारे में कुछ पूछना चाहत हो या कुछ भी पूछना चाहत हो, आप मन पूछ सकत हो, सबके जवाब दूँ। वैसे मोर जवाब दे के बहुत मन करथे कि आप मन मोर से कुछ क्वेश्चन पूछो और मैं ओकर जवाब दूँ करके। तो आज के वीडियो में आप मन कमेंट करबेच करहू और सब कर दू संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब, जो सब्सक्राइब नहीं करे हो मन, और कमेंट कर दू, सबके जवाब दूँ मैं। और का का आप मन के मन में का का क्वेश्चन चलत होही पता नहीं, सबके जवाब देवे मैं रेडी हूँ।